एक बाप हतो। अरे। बाप हतो जको बन्ने बे तो दीकरियों। हाँ। अन एक छोकरो। हाँ। ठीक है। अरे। अबे वण बाप है जको वण बे छोकरियों ने हान वण दीकरा ने पूछ्यू। अरे। पहला पूछ्यू मोटोड़ी छोकरी ने। हाँ। आय बेटा, कहो, हूँ परणीजी के पसे कोई माळा हाळा फेरी? अरे। तो मोटोड़ी बोली कि बाबाजी, मु तो परणीजी। हाँ। परणीजी? के हाँ। ठीक है भाई। पूछियो नैनकोड़ी बेन ने। हाँ। आय बेटा थू? तो के मु तो बाबाजी जाऊं काशी माते। वटे फेरू माळा। अरे। मु तो मारे परणीजू नी। तो भाई ठीक है। पूछियो छोकरा ने। अरे दीकरा, थू परणीजी के थू ही माळा फेरी? अरे। तो के बाबाजी, आपे तो जा भाकर में। हाँ, ने तपस्या कर मु तो मारे। अरे। मुई मारे परणीजू नी। नी। हाँ। तो भाई ठीक है। हमें यो करे ने जको भाई मोटोड़ी दीकरी ने परणाई वणे बाप। अरे। मोटोड़ी ने तो परणावे ने मेली परी हावरे। हाँ, ने नैनकोड़ा बी बेन भाई है जको बेन तो गी परी काशी माते नैनकोड़ी। अने मोटोड़ो भाई तो के नैनकोड़ो। वो भाई गियो परो भाकर में तपस्या करवा। अरे। हमें है जको तपस्या करतो, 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 करतो वर वीता कतरा? 12। अरे। 12 साल वणे काव के वणे छोकरे तपस्या कीधी। हाँ। बाल परा वधिया मोटा मोटा। अरे। दाढ़ी परी वधी। मूसों परी वधी। आ मोटा मणियों री माळा फेरे। अठीने जको वा नैनकोड़ी बेन काशी रे माथे वटे माळा फेरे। हाँ। काशी रे माथे परी भी, काशी जी माथे परी भी ढेगी प्रसिद्ध। हाँ। ठीक है। अरे। आन जब मोटोड़ी बेन ने जो परणाई थी। हाँ। बा बापड़ी हावरे गियोड़ी। हाँ। तो वा हावरा में काव करती? आपरे घरा धणी री सेवा। अरे। घरा धणी री वसे सेवा करती जको अणी बहुत री। हाँ। रोज हवार ती उठन पग दाबती। सेवा करती। हमें यो करतो करतो भाई अठीने जको वणी तपस्या पूरी हुई। वो भाकर में भाई गियोड़ो तो भाई री तपस्या पूरी हुई जो भाई हमें भाकर ती उतरियो नीसो। भाई विचार कीधो, ओपो ने वर वीता परा 12। जको हालो आपरे बी बेनों ने मळीन परा आवो। अरे। तो हेंगो पहला जाऊं मोटोड़ी बेन ने मळवा। पसे है जको जाऊं काशी माते नैनकोड़ी बेन ने मळवा। हमें है जको झोली झंडा घालिया खवारे में। अरे। आन रवाने वियो वटा ती। हमें हालतो, हालतो, हालतो जटे मोटोड़ी बेन परणायोड़ी थी। हाँ। वण गोम री कोकड़ में आयो। वण गोम री कोकड़ में आयो, काव केंद्रे ऊभो तो एक झाड़को। खेजड़ू। आवे ने काई ऊभो जो खेजड़ा रे हेटे वियामो लीधो। खेजड़ा रे हेटे वियामो लीधो न के माथे आई होली। होली आवे ने माथे बोलवा ढूकी। बोलवा ढूकी जरो अन्ने आई री। अरे। अन्ने आई री के हेट के रोड पापण, मारे माथे आवे ने के थू बोले, बळन भस्म वे जा। के होलकी है जो बळन भस्म हुई। अरे। हमें होलकी बळन भस्म हुई। हमें अणे है जो पासा झोली झंडा घालिया उठो वेन खवारे में। आयो सीध मोटोड़ी बेन रे घरे। दन आथमियो न मोटोड़ी बेन रे घरे आयो। हाँ। आवे ने जो कीधो अलख निरंजन। आ मोटोड़ी बेन दोवती थी गा। मोटोड़ी बेन गा दोवती थी न के वणे कियो बाबा जी ऊभा रो के। मु के गा दोवे ने आवूं। जेड़े के थे वटे फळा माथे ऊभा रो। आव थोड़ी जेज ऊभो रियो। वरे कियो अलख निरंजन। मोटोड़ी बेन ने कियो। मोटोड़ी बेन ने कियो कि भाई अतरी टाइम के लगाड़ी? हाँ। मारे मोड़ो वे रियो। भिक्षा लेने आवे कन फटाफट। तो के मोटोड़ी बेन कियो कि भाया ऊभो रे नी, थारे पछे आड़ी काने उतावळ जाई री तने। ठा पड़तो कन मु भे दोवूं री और गा दोवूं री। हमें यो करे ने जो कणे कियो थू आवे के नहीं मारे साथ दूं खराब। के वणे गा दोवा रो तो कीधो आलनो। उठी भी नहीं। अरे। का कियो भाया? तो के थने हराप परो दूं। ए भाया, हराप हराप हम थाऊ को देवी जी। अरे। कियो? मैं के 12 साल तपस्या कीधी, हराप कियो को दे गुन। बेन कियो कि थू हराप दे हगत। पण थे कि बट गोम री कोकड़ में खेजड़े रे हेटे वियामो लीधो तो, ने होली ने कियो तो बळन भस्म वे जा। तो थारा करिया वाली कोतरी तो बड़ी बळन भस्म परी हुई थी। अरे। थू मने वरे काम बाळन भस्म करी? हाँ। ओ वरे के आई हुई। थू जाणे मु ओळखती कोन थने। हैंग ओळखूं, थू 12 साल तपस्या करे ने आयो जको। अरे। गा दोवूं जेड़े के बोल बोल ऊभो रीजी। अणे विचार कीधो, ओ हो हो हो। ओपे 12 साल तपस्या कीधी। अरे। हाँ, ने होली ने बळवा रो की ना अपनी हैंग माया हाथे जको बळन भस्म हुई परी। अरे। मोटोड़ी बेन ने पूछियो। आय भाई, थने कीकर ठा पड़ी? तो मन तो हैंग ठा पड़े। बाहर नैनकोड़ी बेन वटे काशी माथे गी, तो वन्नो ही मने हैंग ठा है। तो वन्नो का ठा है? के वन्नो इयो है। अरे। कासी माथे लागी हमें ला। आग लागी। अरे। आग लागी जको हमें हैंग वटे झुंपड़ियां परी बळे। जतरा भी वटे माळा फेरे के, वटे हैंगों री वटे वे झुंपड़ियां बळी। तो के आपरे बेन री बळी? तो के वोय। तो के वणी झुंपड़ी कोई कीधे वसावी जी? तो के ओ, कीकर वसावी जी? हमें जको वा गा धोवे ने आई। अरे। तो आपरे ओळे दोळे कार काढ़ी। घी न दूध री। घी न दूध री कार काढ़े जणा अणे पूछियो, अरे भाई, तू आ घी न दूध री कार क्यों काढ़े री? तो थे कियो न के वणी झुंपड़ी कीकर वसावी जी? आ वणी मूं झुंपड़ी वसावूं री। अरे। तो के तू अटे ऊभी ऊभी वणी झुंपड़ी वसावे? तो के हो। तो के थारे ओळे दोळे घी दूध री कार काढ़ी जणे वणी झुंपड़ी वसी परी, बळे कोनी? तो के परी वसी। थने विश्वास नी वे तो के तू आप कासी माथे जाइन भाळ न आ। तो के ठीक है। वणे की हमें तो मूं कासी माथे जाइन ईज मोनूं। अणे आज के झोली झंडा पासा घालिया, भिक्षा लीधी न कोई बीजी लीधी। मोटोड़ी बेन रे घरां थी ताटकियो। अरे। दे नैनकोड़ी बेन रे हटे सीधो कासी माथे। गियो जी तो हैंग झुंपड़ियां हळगी। हळगी अणे कियो आपरे बेन री झुंपड़ी कई। अणे पासो याद आयो। अरे। हाजी झुंपड़ी वी वा आपरे बेन री झुंपड़ी वी। एक हैंग झुंपड़ियां परी बळी, एक झुंपड़ी हाजी। अरे। एक झुंपड़ी हाजी। आयो बटे। अलख निरंजन के नैनकोड़ी बेन आई बारे। बारे आई। के भाई की करे? तो के मूं तो रड़ी हूँ। के मने ओळखे? तो के हाँ हाँ। तो के मूं थारो भाई। इयो? के हाँ। तो के देख भाया, के हाँ, भाळ मारे में के अड़े तपस्या कीधी। अरे। तो के मारे में अतरो पावर आयो। तो के हैंगों री तो झोपड़ियों हळगी। तो मारी झोपड़ी हाजी। अरे। तो के वाह वाह भाई, डोकियो राख। हाँ। आ झोपड़ी थारे वजियो हाजी कोनी। हाँ। तो आ मोटोड़ी बेन रे वजियो हाजी। हाँ। इयो? के हाँ। वा के मूं तो मानूं ही कोनी। तो के खोद थारे झोपड़ी रे ओळे दोळे। सोदी रो न होना रो कटोरो निकले के नी निकले? अरे। खोदियो। हाँ। खोदियो जे तो एक सोदी रो कटोरो निकले ने एक होना रो। अणे की रे बात तो हासी। ओपे तपस्या कीधी है। ओपे पाड़े कोई करिया वाली कोतली है ही कोई। हाँ। के तो कहीं मोटोड़ी बेन पाड़े। तो के हालो मोटोड़ी बेन पाड़े, के हालो। हमें बे बेन भाई कासी माथा रवाने हुए। सीधा आया मोटोड़ी बेन रे घरे। अरे। मोटोड़ी बेन रे घरे आया। मोटोड़ी बेन कियो। हाँ। हमें थारी तपस्या अपस्या पूरी हुई? तो के हां। तो के हमें शादी करणी के नी करणी? अरे। हमें परणीजणो के नी परणीजणो? तो के मने नैनकोड़ी बेन की थू कहे तो पछे परणीजा परा। तो ठीक है। मोटोड़े भाई ने कियो, जा घरे जा। बाबू एकला है। बूढ़े हुए भी सेवा कोण करे? तू जा आपो घरे, तो बाबा री सेवा कर। तो के ठीक है। भाई तो गियो वो घरे। अब नैनकोड़ी बेन है जको बा कुण? नैनकोड़ी बेन है जको बा हमें काव केंद्र मोटोड़ी बेन रे पाड़े। अरे। नैनकोड़ी बेन ने कियो, मोटोड़ी बेन, के थने मूं परणावूं। हाँ। वालडा वेगी उठी बेजी। हाँ। जको उगमणी दसान जाजी। पहलो हमें धके के वन्ने मारे पाड़े लेने आवजी। तो के ठीक है। हवालडा 4 बजे उठी हुई नैनकोड़ी बेन। हमें गी उगमणी दसाने। उगमणी दसाने गी के हमें कोण धकियो? एक सरांगो आदमी। जन्ने हाथ नी, अरे हाथ तो है, बीजे पग नी। अरे। पग नी। वो है जको हवळे हवळे हालतो हालतो बापड़ो अठीने लोटी ढाळवा आयो। हवार थकी वेगो। हाँ। पण की हवा मोड़ो बुआ पड़ी तो मनक देखे। अरे। वहाँ पे हाँ बुगर पगोरा धणी। हाँ। तो टेम माथे जाओ परा। हाँ। जतरे तो भाई वटे गी ने भाई वटे आयो। हाँ। पूछी, अरे कोण है रे? तो वो तो बास में सरांगो तो। अटे काव करे? अरे। तो मूं तो लोटी ढाळतो तो। हाँ। जाजी परो अटा थी। नी परो झाटकू मारसा। अरे। अणे कियो, अणे सरांगा तो वटे बेन पाए लेन जो। हाँ। अन बेन ने परो कियो ने बारा में। तो मने है तो अन्ने परी परणना। अरे। बेन ने बात करणी नी। नी। हाँ। हमें यो कहे बात गी पासी घरे। अरे। पूछी ने मोटोड़ी बेन पूछी। हाँ। अरे भाई थारो कोई हमें धकियो? तो के हाँ, हाँ, कोई कोनी धकियो। हाँ। नी धकियो? हाँ। तो के आज हजर आथमणी दसान जाजी। हाँ। तो के ठीक है। हमें हवार हुई। अरे। बीजोड़े दन। सरांगे कियो रे अठीने तो बा बेर आवी। काले ना दीधु तो मते। के रान पो आयो तो के दीकरा पो मारूं। अणे सरांगे कियो रे ओपरे अण धान जाणे को ओपरे हालो पर आथमणा धान। हमें अठीने तो सरांगो आथमणा धान गियो। अरे। अठीने मोटोड़ी बेन वणे नैनकोड़ी बेन ने आथमणा धान मेली। अरे। वा री वा बात ने वा री वा टेम ने वा री वा जगह। हाँ। पासा भेळा हुए। पूछी, अरे कोण है रे? तो कहे तो मूं सरांगो। तो कहे अटे काव करे? के बावसी लोटी ढाळतो तो। हाँ। तो थारो हाथरवाड़ो पड़े रे, काले या तो काले थू मारे बेटा हमें परो धकियो। आज तो आज ही मारे हमें परो धकियो। हमें अणे विचार कीधु, हमें अणे लेन नी गिया, तो बेन आपणे हराप परो दी। कि काल ही हमें धकियो, आज ही ओरो हमें धकियो, आपणे लागे आपरे कर्म में ओईज लखियोड़ो। अरे। हमें आ जको वणे तो मोडोणी लेन गी मोटोड़ी बेन पाड़े। मोटोड़ी बेन पाड़े गी। मोटोड़ी बेन है जको पूछी भाई सरोंगा ने। भाई मार बेन ती शादी करी? तो के, ओ हो, तार बेन तो खराब घणी। काल ही मने तो परो मारे तो बटे। अरे। अरे के खराब कोनी, थारी सेवा करी। इयो को। तो के भाई इयो है, शादी तो परी करूं। बीजो के मारो एक काम करणो पड़े। के केड़ो? के शादी कीधा रे बाद में मने है जको खवारे माथे बेड़ावी। अरे। अन रोज बटे भगवान महाराज रे मंदिर है। अन मंदिर में लेन जाणो, बटे मु बजावूं ढोलक। अरे। ठीक है, जो मारो घर बार हैंग ढोलक माथे हाले। हाँ। इयो, ए हाँ, तो के ठीक है। हमें है जको बयन परणाया। हाँ। परणावे ने आपरे घरे मेलिया। अरे। हमें वा रोज नानकोड़ी बेन है जको रोज डेली मन खवारे माथे बेड़ावी। हाँ। रोज भगवान महाराज रे मंदिर माथे लेगी। आन बटे है जको रोज ढोलक बजावे। ढोलक बजाए वो सरोंगो कां केन जावे नानकोड़ी बेन ने। अरे। आपरी घर धणियोणी ने। के मूं के मैं ती बारे नी आवूं ढोलक बजावी ने। हाँ। जेड़े थू अठे ऊभी रेजी। तो के ठीक है। अबे वो रोज ढोलक बजावा जाए, वा रोज डेली बटे ऊभी रे। वा एड़ी पतिव्रता नार हुई। आपरे घरा धणी रो आज्ञा मोने जको हलके ही नी। अरे। एक दन वो मी भरवा ढूको। मी भरे जको मंदिर री माथे ती धाग पड़े पाणी री। अठी तो वणो घरो धणी ऊभो राखे ने कियो अठी ऊभी रेजी। तो के ठीक है। हमें वो मैं जाइन ढोलक बजावे मी भरे, वा है जको ऊभी बरोबर धाग रे हेठे। मी भरे जको वा धाग पड़े पाणी री जको सीधी वण बेर रे माथे। बेर रे माथे पड़े जरो हमें भगवान महाराज रो है जो सिंहासन डगवा ढूको। भगवान महाराज रो सिंहासन डगवा ढूको, भगवान महाराज विचार कीधु, एड़ो कुण जागो है? अरे। हाँ, एड़ो कुण जागो धरती रे माथे अतरो सती? अरे। तो मारो सिंहासन डगी रियो। भाई, आपरा पोरायता ने मेलिया भगवान महाराज। अरे। जाओ भाई, धरती रे माथे देखे ना हो, एड़ो कुण सती जागो? हाँ। तो के ठीक है। आया भाळवा। पूछी आए, भाई तू कुण है? तो के मैं तो के मैं मारो घर धणी मैं ढोलक बजावे रियो है। अरे। वो बन्नी बू अठे ऊभी। हाँ। इयो, हाँ। वे पासा आया भगवान महाराज वाले दूत। हाँ। भगवान पूछी, भाई, कां बू रे? अरे। कुण है? तो के बापसी एक आपरे मंदिर में, थारे आपरे मंदिर में एक जो ढोलक बजावतो कोनी? तो के हाँ, आ बन्नी घर धणियोणी। अरे। जो के वा पतिव्रता नार रे, आपरे पति री आज्ञा मोने, ने बटे ऊभी वा सत माथे हाले री। अरे। इयो के हाँ। तो जाओ भाई, बोलावो बन्ने अठे। हमें आ जो के भाई पासा आया भगवान महाराज रा दूत। हाँ। ए भाई को, थने बोलाई। के कणे? के भगवान। के कईयो भगवान? मारो भगवान तो मैं बैठो है। हाँ। वरे नवो भगवान कईयो जागू? हमें राम रा दूते की, हो, हो, हो। आ केड़ी बे? पासा गिया बटे। हाँ। भगवान पूछी, भाई, कां हुओ? तो के बापसी बात यूं के मारो भगवान तो मैं बैठो। हाँ। जाओ भाई बन्ने मैं बैठो ने भगवान ती पूछो। हाँ। ने भगवान ने पूछो। हमें आ जगह सीधा बन ढोलक बजावतो तो। अरे। सरावा बन्ने पाड़े आई। तो भाई वा बारे बेर ऊभी बन्नो घरो धणी कुण, थू है? तो के वो है। तो के तने भगवान महाराज बोलायो, बे जणा। के कईयो भगवान? हाँ। तो के भगवान कई हेंगोरो भगवान है जको वो भगवान। हाँ। तो के भाई हेंगोरो तो ठा कोनी, मारा भगवान तो एठे बैठा जको ए। हाँ। मतलब मूं ढोलक बजावूं, मन पइया दी ए मारा भगवान। अरे। बीजो भगवान मूं कोई जाणतो ही कोनी। इयो कहो। हमें आज वे पासा गिया। राम भगवान पूछी, भाई पासा कियो आया? तो के बापसी वे तो इयो के। तो के एक काम कर, एक काम कर, बन्ने पूछ। ने बन्ने ईसा वे जको वा पूरी कर, ने बन्ने ले ना बटे। हमें आ जको पूछियो। भाई भगवान महाराज थाने बोलाया बटे ने ईसा पूरी करवा रो मने कियो। तो थारी कां ईसा है? तो बन सरांग बोलियो, मूं के भगवान महाराज घरे तो हालूं तो परो। ये जतरा भी इन मंदिर में मनक बैठा है के, अन हेंगो नी बटे लेने हालता वो, तो करो बात। तो के हालो। भरिया हेंगो नी रथ रे में। अरे। अन बेर नी भरी रथ में। दे भगवान रे घरे। भगवान रे घरे गया। भगवान महाराज ऊंचा सिंहासन माथे बैठा। हमें वाला बेर रे मनक ने हैंग ऊभा, हो, भगवान महाराज आड़ा मस्त इयो। जतरे भाई पूछियो। अरे। बन बेर ने कियो। बोल भाई, वरदान मांग। वरदान मांग। हेंगो ने की भाई वरदान मांगो। थारे जको सही जको भगवान आज दी थने दर्शन दीधा है जको। अरे। के वा बेर है जको वा पतिव्रता नार हती वा नैनकोड़ी बेन। वणे है जो गर्भ पोतो लियो। अरे। मतलब देखो, मूं अतरी सतवंती नार, मारे वजी में जो अतरा मनकों ने भगवान रा दर्शन हुआ। अगर मूं नी वेती, तो कटे भगवान कनी मळता ही नी। जरा भगवान ने आई री। अरे। भगवान ने री आई, जरा की भाई, सत तो थे घणो ही राखी। गर्भ तो लियो। अरे। हराप दीधो। भाई थारो मूडो री काळो। बा कुण? शर्मी। धन्यवाद सा, बात अच्छी लगी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने थे सब्सक्राइब करजो। धन्यवाद सा।